माणस भी बेरा ना उड़ै जाके बस गया के। इतनी देर का तो काम में ना था, दो बातें तो करके आणी थी। बता, बेरा ना कोड बर आगा, इतनी न्यू चिंता रही जाओगी। ओहो। के रही के ना। किस तरह माथा पकड़े बैठी है? आगे के? हाँ। देखे, मैं बात कर आया हूँ, महेंद्र तै बात हो ली है, वो अच्छा। छोरा भी मान गया। चलो, सही हो गया यो काम तो। हाँ, इब सही काम नै सही हो लेण दिए, कदे बीच में भांजी मार दे, तेरी आदत सै बात में लिकड़े तोड़न की, ध्यान राखिए। मैं तो किम्मे कोन्या कहूँ, बस यो काम हो जाओ। काम तो हो जाएगा, वैसे किम्मे भी कहे ना, चुपचाप सुन लिए, तन्नै ना हाँ कहणी, ना ना कहणी, सिर्फ नीचे नै मुँह करे रहिए, हाँ, ना, हम्बै, वो सारी चीज मैं कर लूँगा, ठीक सै। भागवान ये दो जोड़े हाथ देवी, तन्नै बीच में नहीं बोलना है, कति ध्यान राखिए इस बात नै। तो बेफालतू में क्यां नै बीच में बोलूँ थी, जब काम बणन लाग रहा तो? ओ मैडम, तेरी आदत सै, मैं बहुत अच्छी तरियां जाणू हूँ, जितना तू ना जानती अपने आप नै, उसतै फालतू मैं जाणू हूँ तन्नै। तो जाणो तो गए, इतने साल हो गए आई नै। तेरी जबान जबान ना बोलती, तेरी आँख भी बोले है। देख, 1 मिनट में सुर चेंज हो गए ना तेरे। तू तो वा लुगाई सै, तेरे ती गाम में तो कोई राम राम भी करेगा ना, तू तो उसते भी न्यू कह देगी, क्यां तै करी राम राम मेरे ते, तेरा के मैं ठा री हूँ के? और गाम ना करता, तन्ने क्यों करी? तू तो उसकी गेल्या भी लड़ पड़ेगी ना बावली। हे भगवान, मेरे सींग जाम रहे हैं के सर पे? सींग ना जाम रे, पर लेकिन कम ना है तू, बहुत अच्छी तरियां जाणे है तू इस बात नै। तू बणते काम नै बिगड़ा के मान्या रै। मैं तो है ना सही करूँ ना तो भी गलती लाग्या करै थमनै। भागवान, तन्नै सही काम आज तक कदे कोई करया है? बता दे। या बात तो सही कहो हो, कोन्या करया। सब तै पहला काम तो थारे ब्याही आगी, यो गलत कर दिया मन्नै। देख, मन्नै जाके बहुत सुथरी तरियां बात करी है, ठीक सै। इब तू मेरी गेल्या लड़े मन्या, आंते तन्नै रोटी टूका चाह पाणी किमे तो बूझणी चाहिए थी। मेरे तै गर्मी कितनी पड़न लाग रही सै, तन्नै तो सिर्फ अपना अपना चाहिए। तड़के बैठ जाए, खा ले है, पी ले है, सुथरी तरियां छक ले है, एक जोटा दोफारे मार जा है, एक जोटा फिर सांझ नै तीसरे मारे है। मन्नै भी बूझ लिया कर किमे खाण पीण की, बाहर तै आऊं तै। थम ही भूखे मर रहो के? अक रोटी ना मिलदी। अर दूसरी बात, काम करूँ, खाण नै के पड़ोसियां के जांगी बे? ठीक सै भागवान, जा, दो टूक मेरे खातर भी घाल ल्या, जा, बड़ी स्याणी, देख। ओहो। हाँ, देख। रोटी जणू तो मिले ना थी, कितना मक्खन लगाण लाग रहा सै। ओहो, कितनी गर्मी है, ऊपर तो लुक मारे हैं, गई है जब थोड़ा सांस आया, बाल ही लागी है, ओहो। मामा का बेरा ना कितोड़ जा रहा है। राम राम भाई। राम राम बेबे, राम राम। आ गई? राम राम भाई। ठीक सै? हाँ, राम राम। के बात है, आ गई याद घर की? बैठ जा। याद तो के आवे थी, बस नू है, हार कै आणा ही पड़्या। अपण मैं कही थी ना, ले आ पकड़। जा बेबे, आ जा बेबे, देख। मेरी भाभी कित है? हैं? मेरी भाभी कित है? तेरी भाभी तो बेबे 2 दिन पहले ही जा ली गाम, तेरी बाट देख की। रहण दे, तू घणी अपणी बहू की मेर मत ना लिया कर। इतनी वा बाट देखण आली होती ना, मेरे धोरे फोन मिला लेती। जीजी, आया फोन? कोनी आया। ए डट जा तू, कोई बात नहीं, अपने घर भी जाणा होया करे। नू कोनी कि उरे उरे से नान पका के दिए जा, अर इब इसकी रोटी तू बणाया करिए। यो 10 टिकड़ खावे एक दिन के, मेरे तै कोन बणे इसकी रोटी। बुला ले अपनी बहू ने। ठीक कह बेबे, वो कहा करे ना, अक ब्याहदी छोरी रंग बदल जाया करे, वो ए कर दिया तन्नै। ब्याह होण तै पहला कदे नहीं टोक्या करदी तू, अक भाई के खावा है, के ना खावा है, किसे टाइम कर, उसे टाइम गरम रोटी मिल्या करदी। तो इब तेरी बन्नो आगी, इब वा पोवेगी रोटी, और के करेगी वा? डट जा, अपने घर जा रही है वा। इब उरे हम दे देंगे इसने रोटी बना के, किते हाथ कोनी। इसने छोड़ बेबे, इसने तो नू ही लड़ना मेरे गैल, अर हमेशा ही लड़दी रह सै। नू ताई आई हुई 5-7 दिन डटेगी ना, कदे सांझ के नू कहना भाई मैं जा हूँ। इबे धक्के मार के काढ दे, तन्ने तो इसा काम कर दिया, तन्ने न्यू कहनी चाहिए, बेबे 1 महीना डट के जाइए, भेजू कोनी। पूछे है, पूछेगा तो जावेगी अगली। मन मन को जरूरी काम हो, इसने जाना पड़ जाए। जरूरी काम ने के कलेक्टर लाग रही सै? अरे तू टेंशन ना ले, मैं रुकूंगी। बस फिर ठीक सै, बे नू है, जी लाग जाएगा। हाँ, और काम हो जाएगा हमारे घर का। रुकूंगी 1 हफ्ता ही, ज्यादा राजी ना हो। 1 हफ्ते में इसकी बहू आ लेगी। बात तो आए है। मन्ने कुछ कोनी चाहिए, बस मन्ने मेरी बेबे राजी चाहिए। मेरी बेबे राजी रह जाओ, उससे मैं खुश हूँ मैं तो। तो टेंशन ना ले, हम राजी सैं। इब तू नू बता दे के खावेगा, तेरे लिए गरम गरम बना के लेके आऊँ। देख मेरी बात सुनो, तम दोनों आई हो, थक गई होगी, तमने तो चाय बना के तो इब मैं प्याऊंगा, और दोपहर की रोटी राटी तम बना लियो। देख ले, इतनी गर्मी में भी यो चाय ला के देगा बना के। नू कोनी कि आम का जूस बना दूं या केले का बना दूं। अर जै उरे जीजी इसकी बन्नो होती ना, तो ये भाज्या फिरता पूरे आंगण में। या बात तो ठीक है तू, जब वा उरे होंदी ना, तो इतनी देर बैठण देगे थारे धोरे मन्ने? या चीज ल्या, वा चीज ल्या, डिमांड के ऊपर डिमांड चल रही उसकी। फिर? डिमांड भी उस्से की पूरी होवे है। हम तो बावली बैठी रहां उरे। जा खड़्या हो ले, चाय प्या दे। चा की कोपड़ी का नाम लिया था, वो भी बड़ोन लाग रहा है इब हमने। ए, प्या देगा। ले बैग दे बेबे, ले भीतर रख दूंगा यार। ले भाई। फल फ्रूट काढ़ लिए। ठीक है। बिस्कुट भी ले आइए चा गेल। तेरी बहू लको के जा रही होगी स्लैब के पाछे। घणी तेज सै, लको जा सारी चीजां ने। तू टिक जा, कित्ते तेज कोनी, तू सही रह्या कर। अर भाई गेला इतनी ना लड़ा कर। लड़ती कोन्या, यो तो भाई भाण का प्रेम है जीजी। मन्ने बेरा है मेरा भाई मेरे ते कितना प्यार करे है। वा बात तो मन्ने भी बेरा है, म्हारे पूरा कुणबे में रुक्का सै कि इस बरगा छोरा कोनी कित्ते भी। जबे तो इसकी गेला खसी ला ली हूँ। अरे रिश्तेदार है। अरे राम राम जी, राम राम। और सुनाओ। बस ठीक ठाक है। अरे रिश्तेदार है, मैं तो तेरे धोरे आऊँ था, कित चाल पड़्या? अरे मैं तो छोरी के काम खातर जाऊँ था, पर नू बता, के रही वा बात? किमे बताओ भी के साहब, हैं? अक नुए चक्कर में गेर राखोगे? अरे वो तलाक आली बात का जिक्र सै। वो तलाक आली, वो भाणजी आला कहो थे? हाँ। के वो तो काम नू समझ लो बन गया, छोरा तो मन्ने राजी कर दिया और वो रिश्तेदार भी राजी हो गए। बस वा छोरी सांझ तड़के में आण आली है, जा रही अपने उसके बुआ के। हाँ। ठीक है, और वो आ जा सै, उसने और राजी कर लूंगा। वा बात तो ठीक सै, छोरी आ जाएगी एक दिन में, लेकिन छोरी इसी तावली मानण आली ना है। छोरे ने तो ले हाँ भर ली थी, वा असली है, माने ना। बात सुन रिश्तेदार, चिंता ए ना करे। जिस ढाल मन्ने मेरा भाणजा बनाया है ना, इस ढाल मेरी भाणजी ने राजी राजी बनाऊंगा। तू नू कहोगा, अक रिश्तेदार तन्ने तो कमाल कर दिया। ठीक सै रिश्तेदार, मना लेगा, यो काम तो बढ़िया हो जाएगा, फिर मैं मेरे आला काम भी कर दूंगा। आप आला काम? आप आला काम कौन सा हो गया? तन्ने बेरा है, इब तो मन्ने टेम कोन्या, मेरे आला काम तन्ने फुर्सत में बताऊंगा, इब तो मन्ने थोड़ा काम सै छोरी खातर। चलो काम कर पहले। नरेंद्र, ए, किन्ने गया? हाँ, राम राम मामा। काजल, आगी बेटा? आगी। ठीक सै? ठीक सूं, बैठ जा। ए, नरेंद्र किन्ने गया बेटा? नरेंद्र तो बाहर ने जा रहा है मामा, के बात होगी? बेटा, नरेंद्र तै बात करनी थी, उस तै बूझनी थी कितना टाइम और लगेगा। टाइम? किस चीज में मामा? क्यां का टाइम लागण की कह रहे हो? किस चीज में? बेटा, तन्ने बेरा है कोनी? ना, किमे बताओगे जब तो बेरा लागेगा। के हो गया? तेरे तलाक के बारे में। मेरे तलाक के बारे में? तन्ने उड़े तै तलाक दवाऊं है बेटा, उड़े तेरी पार पड़े कोनी। किसने कही है मामा या बात? किसने कही है? मेरी बात हो ली, नरेंद्र की हो ली, नरेंद्र राजी हो लिया है, वो रिश्तेदार सै, रिश्तेदार मन्ने राजी कर लिए। तलाक किसने लेणा है? थमने लेणा अक मन्ने लेणा है? बेटा, मैं तो इस उम्र में के करूँगा तलाक लेके? पार तो तेरी उड़े कोनी पड़दी, तेरा ही तलाक दवावांगे, और किसका दवावें बेटा? मेरे तलाक खातर मेरे ते भी तो पूछणी होया करे। मन्ने इन बातां का बेरा ही कोन्या, अर थम तलाक की बात कर रहे हो। ले बेटा, तेरे तै के बूझणी है, जिब तन्ने उड़े दुख सै, तेरी उड़े बणदी कोनी एक सेकंड भी। तेरा भाई रहा, तेरे ते बड्डा है, हमने बात कर ली जी बड्डा ने, तो बेटा तेरी के जरूरत सै बूझण की? कई बारी बड्डे भी इसे फैसले ले लिया करें जो सही ना होते। अच्छा, इसका मतलब यो बेटा गलत सै फैसला? कति गलत है मामा, मैं तलाक कोना ल्यूं। मन्ने भाई ते पहला भी नाटी थी, अर इबे भी नाटू हूँ, अर आगे भी नाट जाऊंगी। मैं तलाक ल्यूं कोना, मैं मेरा घर बसा के दिखाऊंगी। बेटा, इस घर बसाण बसाण का चक्कर में कई बार जिंदगी खत्म हो जाया करे है, हैं? अर फालतू बातां में किमे कोनी रहा, ठंडे दिमाग तै सोच ले। सोच समझ के ही बात बताई है मामा मन्ने सारी। मैं तलाक ना ल्यूं, अर भाई ते भी बात करूंगी मैं। उसने किस तरह अपनी भाण ते बिना पूछे इतना बड़ा फैसला ले लिया? मेरी जिंदगी का सवाल है यो, कोई गुड्डा गुड्डी का खेल कोन्या। हाँ, इब का सही बोली बेटा, यो जिंदगी का सवाल है जिब्बे तो, उड़े तेरी जिंदगी कति नरक बन जाएगी, मान जा मेरी बात। के भरोसा है आगे थम मन्ने ब्याहोगे, उड़े मेरी जिंदगी नरक ना बनेगी, उड़े इसे घर आले ना मिलेंगे, उड़े इसा परिवार ना मिलेगा, फिर थम तीसरे के ब्याह दियो, फिर चौथे के ब्याह दियो। थम तो खेल लगा रहे हो इस बात ने। बेटा, बात सुन ले, एक बार गलती हो जाया करे, बार बार में कोनी होया करे है। ठीक सै, हमने तो बस चलो ठीक सै भाई, उनकी धन दौलत पर भी म्हारी छोरी ऐश करेगी, लेकिन भाई उनका मन में काला था, वे किस मिजाज के थे, वो तो देख पाछे बेरा पाट्या करे, और आगे का किसने बेरा सै भाई, आगे के होगा, के नहीं होगा। वही तो मैं कहूँ हूँ, आगे का किसने बेरा है, भविष्य ना बेरा मामा थमने। मैं इस बात पे बहस नहीं करना चाहती। मेरी जिंदगी के फैसले शायद मैं खुद ले सकूं हूँ, मैं अपने भाई तै बात कर लूंगी। चालो भीतर। तो बेटा, म्हारी तो वैल्यू फिर खत्म ही होगी। वैल्यू ना खत्म होई। तेरे माँ बाप थमने छोटे छोटे छोड़ के मरे थे, भाणजा अर भाणजी मन्ने तो कति मेरे बेटे बराबर समझे, अर कति बेटे की ढाल पाले सै, फिर भी मेरे तै नू कहो हो। तो फिर मेरी जिंदगी के फैसले मैं खुद ना ले सकती? थम मेरे तै ना पूछ सकते, बेटा तन्ने के चाहिए, तू के चाहवे है? बेटा, घणी गर्म ना हो, गुस्से में होने की जरूरत कोनी। एक बार नरेंद्र आ जाए, उससे ही बात कर लेंगे। जो भी हमने फैसला लिया है ना, बहुत सोच समझ के लिया है, और जिब आगले भी राजी रहे रे। ठीक है मामा, मैं कर लूंगी उससे बात। चलो, मैं चाय बना दूं आप खातर। चलो ठीक सै बेटा, माननी तो मुश्किल है भाई। इस गल्लू कह ली, नई टूटी घाल दी, सारा पाणी खत्म हो गया टंकी का रिस रिस के ने। बंद हो कोनी तावली सी। चौधरण, राम राम। राम राम चौधरी साहब। ये थारी उम्र काम करण की कोन्या, काम तो मनीषा करेगी उरे। ओ के करूं जी, काम तो करना ही पड़े सै। आओ बैठे बतलावां। आ जाओ। आज क्यूकर आणा हो गया? बस उरे आया था थारे गाम में, काण में। अच्छा, उसमें परलबगड़ में? परलबगड़ में। अच्छा। फिर मैं और सारे ठीक ठाक सै ना घर में? हाँ, ठीक ठाक सै। मैं कहा चौधरण तै मिल आवां। ना जी, सही करे आगे तो। और खुशखबरी लेके आया हूँ तो। अच्छा। हाँ, वो छोरी राजी होगी। चलो, यो काम तो सुथरा हो गया। फिर भी मेरा तो बस भड़क ही आई हो रही है। यो काम सुथरी ढाल निपट जाए, यो एक पासा हो जाए ना काम, तो भड़क कोनी रहवा फिर। मैं भी न्यू सोचूं हूँ चौधरण, अक तावला ए यो काम थारला नफराम हो जा, हैं, और फिर छोरी ने विदाई कर दूँ मैं, सुथरी ढाल तै ब्याह कर दूँ, पाछे चाहे किमे हो जाओ। पाछे की तो ले किसने देखी सै, बस ये तो या सिर पर भड़क रही जा 24 घंटे, एक पासा काम ना हो ले सै ने, इतना चिंता रही जा सै। उसके मामा तै मैंने बात करी थी। के बोल्या फिर? बोले, छोरा तो ले राजी सै, बोले, छोरी ने भी राजी कर लेंगे। मैं कहा, वा इसी छोरी है, तावल करके ना और पैंडा छुटा लियो मखा। और थम थारे, हम म्हारे। और चौधरण, घणा डमडम मार ताने की जरूरत कोनी, मैं तो गोद में घाल दियो मेरी छोरी ने। या बात तो चौधरी थारी ठीक सै, नू सै, पाछे किमे करना होगा, वो करी जाएंगे बालक आपे ही। बात थारी भी ठीक सै, पाछे कर लेंगे और पार्टी साल्टी। ठीक हो, और मैं नू कहूँ, थम आए, किसे ने कह के तो ना आए थे, अक उड़े जाके आऊँ सूं? ना, ना, मैं किसने कह के आऊँ था, मैं तो अलग ही आया हूँ। फिर सही करया यो काम, आगे और बेरा भी ले चाले, और ठीक सै। थारा चौधरी ने भी ना बता दियो। ना, ना, मैं कोनी बताऊँ। और वो तो वा बात सै, पाछे बेरा पाटा, चौधरी पाछे पाटी जाएगा। तो सौ बात होया करै सै कि मैं बात कोनी पाछे की। चाह पानी कोनी पी के जाओ? चाह पानी कोनी, मैं तो चाह पानी उन्ने का पी ली थी। मैं तो इस करके ने आया था, मैं तावला जाके चौधरी ने यो संदेशा दे दियो। चलो, सही करे। ठीक सै, मैं जाऊँ। और बस इसे दिन की बाट देखूं सूं मैं भी, कद मनीषा बहू बन के इस घर में। हाँ, तो मैं भी कद मन्ने भी सुख की सांस मिल जा। मेरा भी तो सपना पूरा हो गया। हाँ। भाई, एकली छोरी है, माँ बचपन में छोड़ के चली गई थी। कोई बात ना, चिंता ना करो, मैं रही रे। ठीक सै चौधरी फिर, हैं? ठीक है जी, राम राम। अच्छा जी, राम राम। चलो, यो काम तो सुथरा हो जाएगा, बस पैंडा छूट जाए उस मनहूस तै म्हारा। ले, बर्तन तो धो दो। ओ चौधरी, राम राम। राम राम, राम राम। और ठीक सो? हाँ जी, ठीक ठाक। थारी सुनाओ। मैं तो ठीक ठाक। के बात है, बहुत घणे दिनां में दर्शन दिए। हाँ, मैं उरे परले पन्ने में आ रहा था, गोडा मोड़न खातर। सोचा फिर थारे कानी भी आ जाऊं। हाँ, तो फिर चलो, बैठो, मेरी बाट तो देखो, कम से कम चाय पानी पी के जाइयो, चलो। चौधरी, मैं तो थारी बाट देख कर जिब घर तै आया हूँ। अर रही खी बात या, गाड़ी आला का फोन आ लिया, बोला, भाई चलण लाग रहे हैं, तावला आ जा। अच्छा, चलो, मैं तो न्यू बूझूं था, मैं कोई ऐसा कोई खास काम था कि भाई आप जैसे आए भाई इतने दिनां में, के बात होगी, सब ठीक तो सै? हाँ, वो तो ठीक ठाक सै। काम तो थमने चौधरी साहब बेरा ए है, छोरी आली पूछण खातर आया था, किस तरह की रहा। अब वो तो देखो, बड़े स्याणे, हाँ, कट्ठे मिलकर, रल मिलकर हमने कर राखी है बात, हो गया फैसला, हो जाएंगे सारे काम, उस हिसाब तै होंगे, ठीक सै। बाकी चिंता करने की जरूरत नहीं है, कदे किसे और उधेड़ बुन में तो ना सो आप। ना ना जी, इसी कोई बात ना है, जो कुछ करना है वो आपने करना है, मैं कौन हूँ जी, न्यू बताओ, बालक आपके हैं। हाँ, बस यही बात समझाऊं था मैं, वा बात आप समझ गए। दूसरे के जलाए ईंधन के ऊपर तवा ताता करे तो अपनी रोटी नहीं बण्या करती है, या बात ध्यान राखियो। ठीक है चौधरी साहब। हाँ, मेरा उड़ती फिरती जो बात खबर आई थी ना मेरे दिमाग में कि तैं किते वा बात में जाणू तो सूं, लेकिन ऐसा जब मन्ने कोई बात बेरा पटगी ना, फिर देख लियो, अच्छी बात नहीं रहेगी। हो लेण दियो इस काम ने ज्यूकर चाल रहा है। ठीक है, जिस तरह आपकी मर्जी है ना, उसी तरह होगा। मैं चालूं जी, लेट होण रहा हूँ। हाँ, ठीक सै। षड्यंत्र का बाल सै इस माणस की आंख्यां में, बहुत अच्छी तरियां जाणू सूं। और रांड तै बूझूंगा के बात सै, वा भी किमे न किमे लुकोवैगी, पर लेकिन बात की तह तै जाऊंगा। काजल, के बात? दो तीन दिन हो गए देखण लाग रही हूँ, उदास सी रहवै है, किमे बात सै के? के बताऊं जीजी, बात तो है ही, पर मेरी कोई समझ तो ना रहा इस घर में। कोई पूछ ही ना रहा, काजल तन्ने के चाहिए है, तेरा के डिसीजन है, तू के चाहवे है। अपने दिल की करण लाग रहे हैं सब। तो बात मन्ने तो बता, मैं देखूंगी जे मेरे हाथ में हुई तो। मैं तलाक ना लेना चाहती रजनी, अर भाई नू कह रहा है तन्ने तलाक लेना पड़ेगा। नून तै मामा जोर देण लाग रहा है। तलाक की किसने कही है और कद हुई है या बात? मैं भी इसे घर में रहूं हूँ, मन्ने तो बेरा कोनी चाल्या इब लग। मन्ने खुद ना बेरा था, मन्ने ही बेरा लाग्या है एक दो दिन पहला। तेरे तै किसने बताई? मामा कहण लाग रहा था, अक नरेंद्र की तै है पक्की कर ली, टाइम टूइम, मेरे तो बात भी समझ ना आई। जित तलाक की बात होगी, उड़े माइंड फ्लैश हो गया सारा का सारा। तलाक की बात हुई है बेबे, फिर तो तेरे ससुराल वालां ने भी बेरा होगा, हर डिसीजन उन्हें का होगा, जद इस घर में बात आई होगी। मन्ने ना बेरा जीजी, किसने के कही है। मेरे धोरे तो बस नू बात आई है, अक तन्ने तलाक लेना पड़ेगा। कम तै कम इन्हें नू तो समझा दे रजनी कि अगले के बेरा किसे पावेंगे। मन्ने ना लेना तलाक। बेबे, वैसे एक तरफ देखी जा ना, गलत भी कोनी। 7-8 महीने हो गए उन्हां ने खैस लगाए, के करें ये भी, हार के इन्हां ने यो ही डिसीजन लेना पड़ा होगा। रजनी, तू भी इनकी क्यां ना बोलण लागी? तू तो बेबे है मेरी, कम तै कम मेरा दुख समझण की कोशिश तो कर। मैं इनके कानी कोनी बोलदी, मैं तन्ने समझाऊं हूँ। उन्हां ने तेरे ते प्यार होंदा तो वे तन्ने एक ना एक दिन फेटण तो आंदे, लेकिन उन्हां ने फोन करके भी हालचाल कोनी पूछे तेरे। इब नू बता तू, किनकी गलती है? तो जीजी, मैं के करूं? इसमें मेरी के गलती है? जब मैं नहीं खोणा चाहती इस रिश्ते ने, के बेरा भगवान सुण ले, काल ने म्हारी जोड़ दोबारा मिला देवे। के फायदा है तलाक लेके? अपनी संस्कृति में ना लिख राख्या न्यू के एक गेला ब्याह कर लिया, ना बणी तलाक कर लिया। ना जीजी। अच्छा सुण, उनके घर चालें, आपां दोनों बात कर आवांगे, तेरा भी पेटा भर जाएगा और उनका बेरा चाल जाएगा कि उनके मन में के सै। रजनी, बहुत बेकार इंसान है वह, इज्जत भी ना राखें जाए गए की, रहण दे। कोई बात नहीं, मैं हूं ना, मैं संभाल लूंगी। चाल। इब्बे? हाँ तो इब्बे ही, और काल ना चालेगी, काल किसने देख्या? चाल इब्बे। है क्या कोई इस घर में? कौन सै? रुक्के मारै, आ जाओ भीतर ने। राम राम मौसी। राम राम। बस, बस। न्यू बताओ, के लेण आई हो ताम? के लेण आणा था? ये घर में ब्याह राखी आया, आ भी कोन सकदी के? तो आणा क्या खातर था, के काम रह गया इब इसका? तो माँ, घर है मेरा, जब मेरा जी करे जब आ जा तो सकूं हूँ मैं। न्यू क्यूकर आ जा सके है? हैं? तेरा घर है, तेरे भाई के घर ने ओड़े रह करे, म्हारी क्यों छाती फूकण लाग रही सै? छोड़ दे पैंडा। मौसी, के कमी है मेरी बाहण में? कमी तो म्हारे में सै, जो हमने या ओट ली। थमने कितने ना ओटी, 2 महीने भी कोन रखी गई थारे पै या, अर गेली घर ने दिखा दी। के तै? तो फिर राख ल्यो ना इसने, कौन सी खूबी इसमें जो इसने रखांगे हम ही? हमने तो राख राखी थी 7-8 महीना तै, लेकिन के करे, तमने हद पार कर दी, जै तै आणा पड़ गया। यूं भी सारी उम्र खातर थमने या राखणी तो सै, फिर क्यां तै चक्कर काटण लाग रहे हो? क्यों हमने दुखी करो हो? राख ए ल्यो इसने। जब थमने या राखणी नहीं थी, ई गेला घर बसाणा ही नहीं था, तो तमने ब्याह क्यों करा था? क्यों इसकी जिंदगी खराब कर दी तमने? इसके मत्थे का दाग लगा दिया कि या दूजबड़ सै। मैं तो ब्याह हुआ था ने, जब नाटगी थी पहले ही, फिर ना तो तेरे भाई ने सोची और ना इसका बाप ने सोची म्हारे। यही तो बात सै ना, थारे जिसी लुगाई जिस घर में होवे ना, अपने छोरे के घर कोनी बसण देंदे। और वही काम तम करण लाग रही हो। क्यां तै करण लाग रही हो? तम नू बता दो, थम कोन डटोगे इस घर में? मैं तो डट रही हूँ और मेरा बसा रही हूँ। मेरी बात सुन ले, मेरे घरां खड़ी होके ना फालतू बोलण की जरूरत नहीं सै। क्या कर देगी? क्या कर देगी? क्या कर देगी? जांदी रह तै। क्यों ना ले? मेरी बाहण का घर सै, ठीक? और तलाक लेने की बात करो ना, जा कोनी देवा तलाक। के बात होगी भागवान, क्यां तै दंगा लाग रही हो तुम, के बात होगी इसी? के बात है मौसा यो, हैं? के सौदा ला रखा तन्ने यो? बेटी, कोई बात ना, आराम तै बोल तू भी, अपनी उम्र देख ले, अगली की उम्र देख ले ना। वो देख ले, घर में खड़ी है, के किते बाहर जंगल में खड़े हो तुम? इतने प्यार तै बात करी आंदी सार, के प्रॉब्लम है मेरी भाण में, के कमी सै? बेटी, कोई बात ना, तू डट जा, सारे काम ठीक हो जाए, पर थोड़ा बात करने का एक तरीका हो यार, एक लहजा होया करे। थम मन्ने नू बताओ, कमी के सै, ज्ञान कम दो, ठीक है? ठीक सै, डट जा बेटी, थोड़ा आराम तै बोल ले। इसकी गेला चुकर बोला तू, तो मेरी गेला भी नुए बोलण लाग रही सै। फिर यही संस्कार है, नुए बोलेंगी यार। देख सापड़ सी चुपचाली खड़ी है, किमे नहीं कहा आपकी बाहण ने। खा लो इसने। खा लो। भून लो चूल्हा में गेर के। अब माणस ना खाते, ठीक सै। और ले जा, इतनी अच्छी लागे तो क्यां पर लेके आई थी अड़े? बेटी, मैं तो कति छक रहा हूँ, मैं कति छक रहा हूँ। मेरे कानां में तो है ना, इससे बढ़िया तुम शीशा घोळ के गेर दो, कम से कम मन्ने किमे सुणा तो ना गा। माँ, तीनों इतने महीने में तो मैं आई हूँ इस घर में। बेटी, तो क्यों आई इज्जत रख लो। बेटी, तू एक काम कर, तू जा भीतर जा, जा अपनी बेबे ने भी ले जा, भीतर जा बैठ इसने, जा। किमे चाह पाणी तो पीणा दूर रहा, तम तो आंते आड़े लाग लिए तीनों जणे। भीतर के ल्याऊंगी, ये न्यारी है, बाहर क्यों ना जाती? मेरी बेबे कोनी जा इस घर ते। जा, जा बेटी, जा, जा भीतर जा। कितनी जबान चालण लाग रही सै, चक चक। चाहे बे, तू कौन सा मंदा बोलण लाग रही सै? तू भी बहुत घणी बोले सै। डाट इस लाठी ने, थोड़ी तले ने राख। अच्छा, मैं ही मंदी बोलूं, चुप रहूं? मेरे घर ना की मन्ने ही सुणाण लाग रही अगली। अरे ते फेर और कौन सोचेगा? तन्ने अर मन्ने सोचणी सै, यो घर म्हारा सै, नाश होगा तो ढूंढ म्हारा बिगड़ेगा, इनका के है? ये तो बालक सै, इन्हें इतना ही बोलणा आया करे, बड्डे देख लिया करे, समझ जाया करे। और मन्ने तेरे ती एक बात समझाई थी, चाहे कोई आकर किमे भी कह दे, तन्ने बोलणा नहीं है, तू अपने आप इनकी गेल्या हो ली। तू तो समझे, ये चुपचाप बोल बाल के, भोंक कर, भांड कर अपने आप चाली जाए। पर लेकिन तू सै ना, पक्का तेरह ताली सै, तन्ने वाए बात करणी जो मन्ने तेरे ते नाट राखी सै। तो ये करण के आई हाड़ै, नू बता ने, क्या खातर आई है? ये चाहे किमे करण आई हो, तन्ने के करणा था? अगली भोंक भांड के अर अपने आप जानती रहे, तू चुपचाप खड़ी रहे, अपने काम में ध्यान रखे, चाह पाणी की बूझ ले। अगले ने नू लागे, म्हारी गौर ना हो रही, म्हारे तै बात ना कर रही, म्हारे में कोई स्वाद नहीं आ रहा इसने, अर अपने आप चली जाए जी झांक के। जब म्हारी रिश्तेदारी ए कोनी, तो क्या खातर चाह पाणी की पूछूं? अर क्यों मैं इन्ने आड़ै बैठाऊंगी? तू डट जा ना, माड़ा हा तू भी डट जा यार, बूझण में कुछ ना होता, इतनी चील का पेशाब बनने की जरूरत ना है। माणस ने थोड़ा झुकणा भी पड़ जाया करे सै। मैं क्यों झुकूं? मेरे में कमी सै जो झुकूंगी इनके स्यामी? झुकणा तो इनने चाहिए बल्कि। तो मेरे में कौन सा कमी सै? 30 साल हो गए मैं तेरे आगे झुकण लाग रहा यार, तू नहीं झुक सकती? रहण दो, थम ही तो ठा के बात मेरे पे मारी जाया करो, उनने किमे ना कहियो। Our new बताओ, थम ही झुके चाहे मैं झुकी, बात तो एक है, धणी बीर तो दुख सुख के साथी होया करे हैं। हाँ तो ठीक सै फेर, तू मन्ने देख ले, तम तीनों जणी क्यूकर जूता पुजारी हो रही थी, एक दूसरे का खोलण ने हो रही थी ना खोपरा ने, लेकिन मैं आया अंत में भी तो चुपचाप रहा, मन्ने भी तो बात संभाली, अगली भीतर बैठा दी, चुपचाप बैठी सही में। तू भी कह सके थी इनने, जब इन्हें नू लागे ना, माणस ने नू लागे कि म्हारे ऊपर कोई गौर ना कर रहा है, कानो डाव के अपने आप लिकड़ जाया करे। उसने जितना भा देगी ना, उतना ही बोलेगा। ये वा तेरे सिर पर चढ़ रही थी, तू उसके सिर पे। सांझ ती कितनी ए बधा लो, और कलेश ने और सीत ने कितना ही बधा ले, उतना ही बध जाएगा। न्यू तो मन्ने बेरा है, मन्ने के समझ कोनी, फिर भी मैं ना सुणूं नू बेमतलब की। एक बात बताऊं, कोई बात नहीं, थोड़ी देर बैठी रहण दे, ये न्यारे न्यारे हो जा, पाछे अपने छोरे ने चप दे ही ब्याह लेंगे, कोई बढ़िया रिश्ता देख के सुथरी, और फिर बात पुराणी होती जा है ना, वा फिर माटी में रलती ए चली जा है। तू जा, बूझ ले उन तै किमे चाह पाणी की, अर वे देख किमे बोले ना, देख हाथ जोड़ूं भागवान, ये दोनों बला सै, इन बला ने थोड़ा टाल दिए बस, आसी में टाल दिए। ठीक सै। जा बूझ ले उन्हें चाह पाणी की। हाँ मौसा, कद? आज आई है काजल और आड़े घर ने थारे? मौसा, मैं तो बाहर था, देख, मन्ने तो बेरा नहीं, मैं तो काल का चाह रहा था, 2 दिन खातर। हाँ तो देख, कोई बात कोनी मौसा, आई है, कह के गई होंगी, मौसी उल्टी सीधी बोली होगी, मन्ने बिल्कुल बेरा है। हाँ तो फिर वे तो जवाब देंगी ना। और फिर रही खही मौसी की जबान का मन्ने बेरा भी है, कितनी काची बोले है। हाँ तो कोई बात कोनी मौसा, इब नू बताओ, उड़े चाल पड़े के उड़े ही बे? अच्छा, चलो कोई नी मौसा, आ जा हैं, शाम ने घर ने आया पाछे बात करूँगा मैं, पूछूँ भी यार, कोई बात कोनी मौसा। ठीक है, कोई बात कोनी, मैं करवा दूंगा, कोई नी, मैं मना लूंगा। जब मन्ने हाँ भर दी ना आप ती कह दी तो होगा, इसमें ना कोनी। हाँ, मैं अपने आप मना लूंगा अपनी बेबे ने, और मैं कह दूंगा, और वा हाँ भी भर लेगी, कोनी नाटन। ठीक है मौसी, हाँ ठीक है, ठीक। नरेंद्र, मन्नै 5 मिनट हो गए यार बैठे आड़ै, कोई तेरा ध्यान ए कोनी। मैं बोलण लाग रह्या हूँ अर कदे निन्नै मुँह कर ले है, कदे निन्नै कर ले है, कित खो रह्या है? बस मामा, के बताऊं? अरे तो बात बता यार किमे। एक बात बताऊं मामा? हाँ। रोज रोज की थारे सवालां के जवाब दे दे के मैं हार लिया। ना तो मेरे धोरै कोई जवाब अर ना तम मेरे तै कोई सवाल करो। मैं तो या ए कहूँगा। तो बेटा एक बात बता, हम कोई बुरा चाहांगे के? ठीक है, तम कोन्या चाहो, हाथ जोड़ के मैं या ए कहूँ, तम कोन्या चाहते बुरा, कोई सा कोन्या चाहता, तम सब अच्छा चाहो हो। ठीक है, कोई दिन खातर मन्नै एकला छोड़ दो। मेरी बात सुन ले, घणी टेंशन सी ना ले। मैंने तेरे चाचा तै भी बात करी सै, ठीक, वो भी इस काम में राजी सै। चाचा? हाँ। वो तो मन को प्रसाद बांटेगा, और हो सके तो सवामणी लगा दे, वो तो घणा राजी यो काम करा के। नरेंद्र भाई, के कहण लाग रहा है तू? उसका कोई स्वार्थ सै के इसमें? अरे कोई उसनै लोभ हो, लालच हो, इसे आच्छे लगाण लाग रहा, भले वो तो राजी होगा। के मतलब सै तेरा कहण का? सही कहण लाग रहा हूँ मैं मामा, उसकी सच्चाई का हमनै बेरा है, तन्नै ना बेरा नै। तू तो के करै है, आवै है, यो मैटर छेड़ के बात करके उल्टा चल्या जावै है। रहवां तो हम आड़ै, उसके दिमाग में के चाल रह्या है अर के खेलण की सोच रह्या है वो, सारा हमनै बेरा सै। नरेंद्र, एक तो बात ना घुमावै, अगर कोई अलग बात सै तो मन्नै बता, मैं चक्कर में गिरण लाग रह्या। उसकी छोरी है मनीषा, मेरी बाण। हैं? उसका रिश्ता करेगा यो तलाक होण दी। हैं? ऐ नहीं, हाँ, अर आगले कै जा आया, अर जो मौसी है ना, उसकी हाँ सै, उस तै बात करके आया है। आज तक मौसा नै बताई मेरे ती तो, अक न्यू न्यू प्लान चल रहा है इनका। बोल। नरेंद्र। इसा दुश्मन म्हारा घर में ए सै, जो मेरी भाण का घर उजाड़न लाग रहा है, नाश करन लाग रहा है। नरेंद्र, तेरा दिमाग खराब हो गया के? तेरा चाचा सै वो सागी, किसे नै बहम बाड़ दिया होगा तेरे। मन्नै बेरा था। वो यार थारा क्यों बुरा चाहेगा? मन्नै बेरा था, जिस दिन मैं सच्चाई सामने ले आऊंगा, रिश्तेदारां कै लगा ले, घर कुणबा कै लगा ले, उनका यकीन ना होना है। इसीलिए तो मैंने हाँ भरी तलाक की। ना, एक बात बता, आज तक मैं अड़्या रह्या अपनी भाण खातर, तो इब भी अड़्या रह सकूं था? मन्नै उस दिन तम दोनों आए मौसा अर तामी, हाँ क्यां खातर भरी थी? मन्नै जबरदस्ती के तामी ना भरवाई, मन्नै चुपचाप हाथ जोड़ के हाँ भर ली थी। अक ठीक है मौसा, मन्नै मंजूर है, मैं ल्यूंगा तलाक। भाई साहब। ताकि कम तै कम जो चाचा चाहवै है, चाचा की तो इच्छा पूरी हो जाएगी। कहण तै कुछ भी कोनी होंदा, ठीक सै, कहण तै कोई भी काम हो गया के? समाज भी किसी चीज का नाम सै, हैं? समाज में भी भाई इज्जत बचाणी पड़े सै, इज्जत राखणी पड़े सै। समाज क्यां खातर बैठ्या भाई? उसनै इज्जत बेइज्जती तै कोई डर कोनी, क्योंकि सिर्फ यो पीसे के पीछे आंधा हो रहा है। न्यूनै तो वे हो रहे सैं, उरै नै मेरा चाचा हो गया, दोनों जोट एक जिसी होगी। अर रही खही, आज काजल जा ली उड़ै, जब उसनै इस बात का बेरा पाट्या अक तलाक खातर मन्नै हाँ कर दी। मौसा फोन आया था मेरे धोरै तो। उड़ै जा ली? हाँ। तेरा दिमाग खराब हो रहा है के भाई? तन्नै क्यों जाण दी रे उड़ै? जी म्हारा कोई नाता ए नहीं उड़ै, कोई रिश्ता ए नहीं, समझा बुझा के हम ले आए थे, लेकिन फिर भी तन्नै उड़ै भेज दी, हैं? उड़ै जूत कोनी बाज्या होगा? ना, ना, मैं गैल था, छोड़ के आया सूं मैं। मैं न्यू कहण रहा हूँ, मन्नै मौसा फोन आया जिब बेरा लाग्या सै मामा। हद होगी भाई। अर कर ले आराम, जा भीतर नै लेट जा कोई देर पंखा नीचे। आराम के? शाम ती वे पूछेंगी, जिद बात करांगा। आ जाण दे एक बार उननै। ठीक सै, आराम तो मन्नै बेरा जिसा करण दोगे उसा। तो जुणसी बात पे यकीन कोनी होता तन्नै, अर जब मोनू धोरै जाके आंदा हो, तो दाऊ तसल्ली करे जाके, के चाहवै, के नहीं चाहवै है। आराम करके चला जाइए एक बार। ठीक सै, जा आऊंगा। जा आऊंगा, जावत कोनी। दूसरे की बात का भरोसा तू तावळा कर ले। घर का माणस एक बात कह द्यो, 10 दिन भी विश्वास ना करै नै। अरे भाई, आ जा तावळा यार, यो डंपर लेके जाणा खेत में, बाट देखण लाग रहा, मैं तो रोटी पाणी खा के ना लिया। देख, आड़े मिल गया। हाँ, राम चल, राम। राम राम। चल ठीक सै, तावळा आ तू, हैं? बाट देखूं मैं तेरी। राम राम जीतू, सुणा। किसकी बाट देखो साहब? अरे खेत में जावां थे डंपर लेके ना, थोड़ा काम था खेत में। सुणा, कित जाओ है? मैं कित जा था, मैं तेरे धोरै आऊँ हूँ। बता फिर फरमा। फरमाणा के, न्यू करया करैं साहब? हैं? के कर दिया? अरे उस्से थाली में खाओ और उस्से में छेद। जलेबी की ढाळ बात नै घुमाओ ना, साफ साफ बता, तू कहणा के चाहवै है? कहणा के? खुदे बता दे, के चाल रहा है दिमाग में? अरे मेरा के चाल रहा है, मैं तो खेत में जाऊँ था। खेत में जा था? वो मन्ने जिक्रा सुण्या है, मेरे ला भाणजा बतावै था, अक वो मेरे ली भाणजी का रिश्ता तुड़वा के न काजल का, और तेरे ली छोरी का करवावैगा। अच्छा, या बात सै, तो बेरा पाट गया तन्ने। तो ये छोटी बात सै के? उस दिन का जड़ै भी मिलूं, हो गया काम, हो गया काम। मन्ने के बेरा खिचड़ी आड़ै पक री सै, यो पाणी आड़ै मरण लाग रह्या सै। अच्छा, चलो बेरा तो पाट गया तन्ने इस बात का, खिचड़ी उरै पकै है। बेरा तो पाटना ही था, कई दिन कोई भी बात छुप्या करै, हैं? लेकिन चाचे ताऊआं का यो मतलब कोनी अक आपका उल्लू सीधा करै, हैं? कोई सहारा होया करै चाचे ताऊआं का। तू सहारे की बात कह जीतू, हैं? सहारा तो उसका करया करै जो माणस हो, वे माणस कोन्या, डांगर की जुन्नी में हैं। अरे थारा कर के दिया, नू तो बताओ। करया के कोनी, पूरा गाम थूकण लाग रह्या सै। हद होगी, गाम थूकण लाग रह्या है। माँ बाप मरया पाछै, हाँ। मेरा भाई भाभी मरया पाछै, हाँ। इननै नू कोनी देखे माणस के है, जो भी आया मुंह में तै बोल दिया, कोई इज्जत ही नहीं इनका तो। इज्जत कोनी? अरे थारी कदे तै तो इज्जत करदे आण लाग रहे सैं। अरे थमने तो नू सोचणे चाहिए, माँ बाप का साया कोनी, म्हारे बरगे ना, गलत कहे बात। ना तो मेरा भतीजा यो अर ना वा मेरी भतीजी, मन्ने नाता तोड़ रखे इनतै। भतीजी कोनी? कोनी। चल अच्छा, फिर मान ले उसका रिश्ता तुड़वा के नै और उड़ै रिश्ता करवाओगा, फिर भतीजी बन जाएगी? मन्ने के तुड़वाया है, आगले नै आपे तुड़वाया है। अगले ने क्यों तुड़वाया है? तन्ने जोर लगा रख्या रे। राजी खुशी सासू तै बोलना नहीं, ससुर तै बोलना नहीं, हैं? जब राजी खुशी नहीं बोलेंगे तो रख लें के उसनै? अरे फिर दूसरी बात और, मन्ने जिक्रा सुण्या सै तू लुकमा उड़ै जाण लाग रह्या सै, उड़ै छोरी के घर नै, हैं? वो अच्छी बात सै? लुकमा कौन जा है? क्यों? मैं चोर सूं के जो लुकमा मेरी बात सुणे, अगर या बात सै ना, तो मेरी भाणजी ब्याह राखी सै, जब थम चाचे ताऊआं में हो ना, अर इतनी खटास सै, तो तू मेरा के लाग गया? जो मेरा भाई ब्याह राख्या ना, उसके नाते मैं थारा बटेऊ ही लाग गया। बटेऊ लाग्या मान ली, लेकिन बटेऊ सारा राखणा तो कोनी आया, तू तो जड़ काटण लाग रह्या सै। जीतू रिश्तेदार, ठीक सै, तू मन्नै है ना घणी शिक्षा ना दे। अरे मैं कौन सी शिक्षा देणी आ, हैं? अरे म्हारे तै घणी शिक्षा तो तन्नै ले राखी सै, जिब इसे इसे कांड करण लाग रह्या। बोल दिया। हैं? बस तू जा, तू घर कानी चले जा। बोल दिया कोनी, ये मन्नै बेरा पाट गया, मेरी भाणजी का घर तन्नै उजाड़या है। अरे तू किमी करै ना, हाँ। वो कर लिए, मैं तेरी थोड़ी बहुत शर्म राख रहा था, रिश्तेदार है जाते। अरे मैं तो मेरे भाणजे के सिर पर चढ़ रहा हूँ, तन्नै बेरा कोनी, चाचे ताऊआं की तन्नै इज्जत रखण का कोनी बेरा। वो सही कह था, मोनू बरगा है ना, पूरा गाम में कोनी घटिया आदमी। वो तो मेरे तै उसने एक बात और कही थी, बोले, "मामा तेरा के सै, तू तो आवै सै अर जावै सै, हमनै बेरा गाम राम का, गाम राम में कौन किसा सै, हैं?" तो गाम राम में मेरी इज्जत सै, और उसने अपने माँ बाप की इज्जत माटी मिला दी। के कर दिया इसा? के कर दिया? के कोनी करया उसने? हैं? नू बता। अच्छी भली भाई मान ले घर संभाल राख्या, बाहण ब्याह दी, और के करया करै सै? दो दिन पाछे मान ले और भाई गुट्ठा आंगली हो जाएगा और बढ़िया टाइम पास हो जाएगा। नाम रोशन कर दिया पूरा गाम का। नाम रोशन कर दिया कि ना कर दिया? देख लूंगा। ये काम करिए। ठीक सै, देख लूंगा, ना देख लूंगा। मैं भाणजे सिर पर चढ़ रह्या सूं। अरे तो तू चला जा यार, लाल पीला हो रहा है। लेकिन तन्नै अपने आप तै सब किमे गोळ दिया। जो मेरा मन में होगा ना, मैं वो करूंगा। आई बात समझ में? बड़ा दिमाग का दही ना कर तू भी। साले कर दिए रिश्तेदार। अगर म्हारा गाम का होंदा ना, रिश्तेदार नहीं होंदा, फिर बतांदा। अरे आ जा, अरे घंटा हो गया, पहला दिमाग खराब हो रहा है तेरा भी। तावळा। अच्छा। नरेंद्र। भाई। आ गई। हाँ? ओए। पूर्णा। नरेंद्र! के बदतमीजी है यार? ना, ना, बदतमीजी कोनी। कड़ै गई थी? तन्नै के जरूरत थी उड़ै जाण की, नू बता दे मन्नै। मेरे तै बता के गई, मेरे तै पूछ के गई? तो भाई हाथ क्यों ठाण लाग रहा है? तन्नै आज तक मेरे ऊपर हाथ नहीं ठाया था। ठाणा पड़्या मन्नै मजबूरी। ऐसा के गुनाह कर दिया इसने? गुनाह, गुनाह है, जब हमनै हमारा कोई रिश्ता ही नहीं राखणा उड़ै रजनी, तो क्या खातर गए तम? सारा काम मैं करण लाग रहा हूँ पीछे तै आराम तै। अच्छा, के करण लाग रहा है? इसकी तलाक दुआण लाग रहा है। हाँ। या खुश रह लेगी? रह लेगी। रह लेगी। इसकी जिंदगी के फैसले तन्नै अपने आप ले लिए, इससे एक बार भी पूछा है? किस घर में अनबन कोनी होंदी, नू बता दे तू मन्नै। अनबन हो है, लेकिन अनबन भी एक लिमिट हो सै। वे देख के ही राजी नहीं है तो मेरी भाण की जिंदगी मैं बर्बाद ना कर सकदा, ना उड़ै इसनै नरक में धक्के मार सकदा इसकै। अर मेरी बात सुण बेबे, जो भी मैं करण लाग रहा हूँ और जो भी मैं सोचण लाग रहा हूँ, तेरे अच्छा खातर सोचता हूँगा। मन्ने ना करवाणा भाई इतना अच्छा, मैं बुरे में ही ठीक हूँ, मैं नरक में रहणा चाहूँ हूँ। बेबे, जो तू सोचण लाग रही है और जो तू फैसला ले है, वो गलत है। फैसला? मेरा फैसला तो देख्या ही ना जा रहा भाई, फैसले तेरे चालण लाग रहे हैं। मेरी बात सुण बाण, तेरा अच्छा सोचा था और अच्छा करण की सोचूं था। जिद्दे इतने दिन हो गए, उनके गेली भिड़ ले रहा था मैं, लड़न लाग रहा था, लेकिन आखिर में हार आपणी ही होणी है। क्यां तै होणी है भाई? ना जीत सकते, हर चीज में ठाडे हैं आपणे तै वे। किस चीज की कमी है उनकै, नू बता दे मन्ने। तो ठाडे हैं तो हमने दबावेंगे के? किसी की इज्जत गेला खेलेंगे के? जो जी करेगा वो करेंगे के? तन्ने इस बात का बेरा है, गरीब माणस का कोई जीणा नहीं। कोई बात कोन्या भाई, मैं यो तलाक ना लूं, तन्ने अच्छी तरियां बेरा है, कितना ए फोर्स कर ले, अर जे यो तलाक हो गया ना, तो मेरा मरा मुंह देखेगा, और कुछ नहीं। भाई, तन्ने समझणी चाहिए या चीज। एक साल होया है इसके ब्याह ने, अर इसने घर ने राख के कितने दिन पुर पड़ जाएगी तेरी? रजनी, उस तै बड्डी होगी तू अर समझदार भी है। कम तै कम तू तो इसने समझा सकै है, मन्ने समझाण की बजाय। हर चीज का बेरा मन्ने। जिद्दे तो हार की यो फैसला लिया है ना, आज तै पहला ही कह देंदा मैं इसने, अक बेबे कोई जरूरत कोनी ने, तलाक के कागज पहला ही तैयार करवा लेंदा मैं। क्यूकर समझा दूं भाई मैं उसने, क्योंकि मन्ने अच्छी तरीके तै बेरा है एक औरत का दुख क्या होया करे अपने पति तै दूर होण का। अर तू क्या समझेगा उसके दुख ने? तन्ने तो बस एक ए बात सूझ रही है, ओड़ै या खुश कोनी, इसका तलाक दुआ दो। अर आज नी तो काल, काल नी तो परसों, कदे ना कदे तो वे राजी होवेंगे, कदे ना कदे तो उन्हां अपणी गलती दिखेगी। इसके माथे पे क्यों दूज बर का दाग लगवावे है तू, के वो धु जागा दोबारा? बेबे। और अगर जो तू इसने ब्याह के दूसरे घर में भेज भी देगा, तो सोचेगा कि ओड़ै या राजी रहेगी? के भरोसा है? कौन सा परमात्मा उस तख्ते पे बिल्कुल साइन करके भेज देगा कि या उस घर में खुश रहेगी? कोई बात कोनी बेबे, मैं भी ना चाहूँ था अक मेरी बेबे पे दूज बर का कलंक लाग्गै। मन्ने भी इसे बात का डर था, जिद्दे अगले तै भिड़ रहा था, लड़न लाग रहा था, लेकिन बेबे, इब आगे मेरी हिम्मत कोनी अक मैं उन तै लड़ ल्यूं। तो ना लड़ भाई, उसकी लड़ाई सै, उसने लड़न दे, वा लड़ सके है, लेकिन तू उसने नू दबोच कर रखेगा ना, तो वा सामना कोनी करेगी फिर। बेबे, ना लड़ सकदी, तू क्यों ना समझ रही? अगर तम चाहो हो तो कोई बात कोनी, तू सै नी बे, है ना? कोई बात ना, बटेऊ तै मैं बात कर ल्यूँगा, एक महीना और रुक जा तू, तन्ने सारा फिर दिखा दूँगा। जब तेरा आगे खेल नहीं खेलण दूँ, फिर तू फैसला ले लिए और फिर मन्ने बता दिए मेरा फैसला गलत है अक सही है। और देख, रोंदी होगी वा, संभाल एक बार उसने।